आज के काम खतम। होगे काम? हाँ। एला कोन तोर ददा? नहीं, नहीं, मही नहीं। तो चुप हो। ए का बर्तन धोवाही? बर्तन ते कामा धोत? इतना बढ़िया धोत हँव मैं। हे भगवान। मलाई मार के। कपड़ा धोए के ब्रश ले तैं बर्तन धोवत रहे। छी, तोर दिमाग म किरवा पड़ जातिस तोर जइसे आदमी के तो। ते कामा धोथे वो? ले थोड़ा। कामा धोथे, आ मोर बाद म धो ले। ले, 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 ठीक, एमा धोथे का, एमा? एमा तो नहीं दिखा, बर्तन धोए के आवे, टीवी में नहीं देखे करच का विज्ञापन आथे तेला? अरे मैं छोट कन दिखिस त मैं बड़े वाला करहूँ, जल्दी हो। एमा कर पागल, ओला नहीं करे। एमा मांजथे, एमा मांजथे बर्तन ला। ले, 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 ठीक है, जा, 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 जल्दी मत हो। भगवान, कइसना ले। कहाँ कहाँ मैं फंस गे तइसे लगथे रे साला, जल्दी जल्दी धोए परही लगथे। घूमेला आबे ओ मोर गाँव के बजरिया मा। का जमाना आ गे हे यार, टूरी टूरी देखात हे बने। सियान आदमी हे। का का कहथे, पूरा सब जाला माटा मन हवय, साफ सफाई तो है ही नहीं हवय। जब देखो ना तब बोरी वोरी सब माढ़े हे, लकड़ी माढ़े हवय। ओहो, दू चार दिन मैं बाहर का चल देथव, बस साफ सफाई के पूरा ऐसी तैसी हो जात हे। पूरा कतेक कतेक के पोतवार हे ना, पूरा सब जाला वाला हो गए हे। अब घर मोर पोतवार पहले रहते घर। राम बाबूजी। खुश रहा, खुश रहा, बैठा, बैठा। कैसे आना होइस, बने दिन में आए? हाँ, हाँ। अब का हे, रायपुर में काम चलत रहिस हे। अच्छा, अच्छा। त उही डहर ठेका वेका में काम करत रहिस हे। अच्छा, हाँ, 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 हाँ। अब उही डहर ना, अभी मोर तो दू चार दिन अउ चलही, ओकर बाद हम फिर एती शिफ्ट होहूँ। अच्छा, हाँ, हाँ, बने करे हा, आगे हा तो भाई। हाँ। बहुत दिन हो गए रहिस, तुम्हारी याद आवत भी रहिस, अउ आत भी नहीं रहा। हाँ, हाँ। त कइसे घर के साफ सफाई ले देखा ना, तो सब नौकर चाकर मन अरे का करिहा, आज के जमाना हवय, तेन बेकार हे, नौकर भी आथे, तेन हा तनखा जादा देवा, त करबो, अइसे कथे। हाँ। त ओही म सब नौकर मन भाग भाग गए। हाँ। नहीं रहत हे, तो हमन अब बाप अउ बेटी हमन, अब हम ही मन अपन करथन, तो सकल नहीं, बुजुर्ग आदमी महू हो गए हंव, तो कतेक ल साफ सफाई करंव, तो वही म शांति लगाए बैठे हंव। अब नोनी बर लग जातिस कोई डहर, हाँ। तो देखतेन, जोगाड़ पानी कुछु होतिस तो करतेन, अइसे कहिके सोचत बैठे हंव। ठीक, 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 ठीक। तो बतावा। हाँ, बहू ह ना, ओकरे बर चर्चा करे आए हंव। एक जगह हवय रिश्ता बर। अच्छा। हाँ, तो वही बातचीत कर लेते हंव, का हवय तेन, शादी करही के नहीं करही, ते पूछे ला ना, तो ये आए हंव। हाँ, बन जाहय ना, तो लेके आ जाहा, लड़का ला देखा देहा, नोनी तक ला मैं पूछ लेत हंव। हाँ, हाँ। अउ हम हो जाही तो बन जाहय रिश्ता ह। हाँ। तो तैं ह ना, ओकर रेंगना वाला तैं नाचबे मत, काहे कि ना ओ थोकन रेंगथे, लेकिन खुराक खुराक रेंगथे। तो जी दमांद बनी तेन ह लेड़गा कुबरा हे का? नहीं, नहीं, अब उसने हमारा तो काम बूता तो करबेच करही ना। अच्छा, अच्छा, थोड़ा सा मिस्टेक हवय कि देवा। हाँ, हाँ। हाँ, तो लेवा ना, चल जाही, बने स्मार्ट होही तो, बने रंगा चंगा होही तो। दिखे में तो एकदम स्मार्ट हे भाई, हाँ, हाँ, एकदम हाँ। चंगा चंगा हव। हाँ, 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 ठीक हे, हाँ, हाँ। हाँ। ओकर चश्मा वश्मा देख के तुमन डेराहा मत। अच्छा, अच्छा। हाँ। कुछु आँखी कान में थोड़े कुछु हो हे? नहीं, कुछु नहीं हो हे। हाँ। बस चश्मा हे ना, 50,000 के। अच्छा, अच्छा, चश्मा, हाँ। हाँ, हाँ। तो बने नौकरी चाकरी वाला हे का? हाँ, हाँ। हाँ। नौकरी चाकरी वाला का, नौकरी हमरे मत में नौकरी करही। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। घर जिहा बन के रही कहि देवा। हाँ, बस। हाँ, ले चला ठीक। हाँ, बस लेकिन घर ले तो पूरा संभाल डालही ना। हाँ, हाँ, हाँ। अब देख लेबो तो ओकरो लंग बात कर लेबो। हाँ। एक ठे ओकर में डिफेक्ट हवय। कैसे जी? ज्यादा नहीं, ओकर ना 6 बजे के बाद दिखय नहीं। ए, मोतियाबिंद हवय का? नहीं, वो चश्मा लगे हे ना। अच्छा, अच्छा। चश्मा के नंबर कम थोड़े हे। नहीं, वो तो 10 पॉइंट हो गए, 10 प्लस लगे हे। अच्छा, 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 अच्छा। चश्मा हवय, लेकिन वो तीन वाला चश्मा हे। मगर घर के काम धाम ला तो कर सकत हे ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो लेवा ना, ठीक हे। अब चश्मा ल ओकर बर अउ बनाबो थोड़ा रोमांटिक वाला। हाँ, हाँ। हाँ, चट मन करा, जल्दी करा, चट मंगनी पट शादी, घरे में रही, बना लेबो। हाँ, तो 6 बजे के बाद ना, अच्छा। अउ सुबह 6 बजे हाँ। फिर जगा दे करिहा। अच्छा, अच्छा, नींद ज्यादा आथे का? नहीं, अउ ओला दिखाई नहीं ना। अच्छा, आँखी नहीं दिखा, अंधरौटी आथे। हाँ, हाँ। ए हे, हाँ, अच्छा, चला देख ले वो। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। इंतजार करत हूँ मैं। हाँ। हाँ, लेके आवा जाओ, आ जाओ। हाँ। ठीक, ठीक, मैं आता हूँ तब। हाँ। कहाँ से जाके मोर बाबू बुलाए हे, त ओकर काम ला कर देतिस। छोटे बहिनी तको शादी करे बर बचे हे, लेकिन मैं जाबे नहीं करत। छी, कहाँ कहाँ ले इतना घर मोर शादी होगे। अपने अपने काम ला देखथे रोगहा नहीं तो। छी, ये रोगहा पानी तक खा के निकल जाथे मोर कपड़ा में। घर ले काम में फुर्सत नहीं। नहीं देखत, नाचत हूँ मैं खड़ा होके मैं। हाँ, हाँ, देखत हूँ, देखत हूँ, ठीक है। देखत हूँ, चल तो, बैठा चल, जाओ। चल तो मोर बर जल्दी से भात निकालबे। हाँ, अपने काम ला देखथस तैं, हाँ। आबे ओती ले, आबे ओती ले, आबे त खाली तोला हेर के दे दव, सीधा त बोजे लग, है ना? अरे, अभी मोर प्रोजेक्ट में बहुत कन लफड़ा चलत हे भाई। प्रोजेक्ट के तोला लफड़ा चलत हे? मोर बाबू ह कब के तोर बुलाए हवय कि छोटे बहिनी बर रिश्ता देखने, त नहीं जा सकत, हाँ? अरे, जाहूँ, एक झन दमांद हस त कतना भाव खात हस, हैं? अरे, नहीं, नहीं, उसने न है वो। उसने न है वो, इसने अब वो तो मैं वो दिन कहे रहे हैं कि दू चार दिन बाद आत हूँ, ऐसे कहिके। हाँ, अउ जब मोला लाना रहिस त कइसे बार बार मोर मइके जात रहे, छुछुआए ला बड़ा, ई करत रहे। अउ अभी बार बोलथव, जा जल्दी त नहीं जात करत। ले ठीक है, जल्दी से तैं ना, भात निकाल दे, अउ वहाँ चल, आजे चल देथन। आजे चल देथन, कतना टाइम जाबे तैं? नहीं, पहली जा ओखर बर राख खाबे, पहली मोर काम ला कर, बहुत तोर अपन काम होगे। अउ जोर से भूख लगत हे वो। तोर भूख लगा चाहे कुछु लगा हे, जा पहली मोर मइके के काम ला देख, ओखर बाद तैं अपन काम करबे। ओ, लगत हे ना, आज ना भूखेच रहे ल पड़ही के। सही जात ल पड़ही। ले, बैठ, गोड़ ला मिसात हँव त भइगे, मत जा। ले, ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक है। एती के काम ला देख लेबे, मैं आज ना जात हूँ। हाँ, अउ सुन रोगहा, तो बिना काम करे आए ना, तो तहीं सोच लेबे। ले, अब चल। ले, ठीक है, ठीक है। मैं जात हूँ, अउ ना, आज ना, ओकर ना, शादी लगाच के आहूँ। हाँ, लगाइच के आबे। अब बढ़िया लड़का खोजबे, अपने असन जोजवा ल मत खोज लेबे। हाँ, ठीक है, ठीक है। मैं जेन खोजहूँ ना, तेन एक नंबर के रही। सब काम धाम तुहर घर में। अइसे देखबे, हाँ, जेन मोर दाई बाबू ल तको संभाल सके, तइसे देखबे। हाँ, बस, बस, तैं ओकर चिंता मत कर। तोर दाई बाबू ल का पूरा घर ला पूरा एकदम से संभाल ली सब। हाँ। ले चल, ठीक है, त जा अभी टाइम पास मत कर। अले, ठीक है, ठीक है। पिचका के मार, पिचका के मार, पूरा दिल हो गए। भैया, भैया, जय राम, जय राम। हाँ, जय राम, जय राम। कहाँ जात हो? बस ये तो तोरे तीर आत हूँ। कैसे? हाँ। अरे, मोर जरूरत पड़ गया आदमी ला। हाँ, हाँ, तो तोरे लाइक काम है एकदम फर्स्ट क्लास। का काम है, बता, बता जल्दी। अब तैं कहत रहे ना कि शादी करवा दे, शादी करवा के देखी। हाँ, ओखर बर तो मैं एक पैर में खड़े हूँ। तोर बर एक नंबर लड़की देख के आत हूँ। हाँ। एकदम फर्स्ट क्लास है ना? एकदम फर्स्ट क्लास। एकदम माल है ना? एकदम। मजा आ जाही ना? हाँ, हाँ। अउ देख भाई, थोड़ा चटाकेदार रहना चाहिए, मजा आ जाए जे एकदम देखे ओखे में। हाँ, हाँ, तोर काम धाम के घलो जुगाड़ है भाई। कैसे? एकदम, हाँ। सब चीज हो जाए ना, हाँ, व्यवस्था। सब काम के देख तलाश में हवस, बेरोजगार घूमत हे, गली गली घूमत हे, है ना? मजा नहीं आता। काम भी लग जही। अउ मजा दुनों काम हो जही। अउ तोर ना घर गृहस्थी लेकिन सबे बाजू। माल थोड़ा चोखा रहना चाहिए, तो थोड़ा मजा ही ना। हाँ, ठीक है, एकदम ठीक है ना? हाँ, एकदम। चल, चल, तो शुभ काम, हाँ। फिर देरी मत कर, चल, चल, चल। ले, बैठ, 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 बैठ। दीवाना बना डारे नैना के बान मार, दीवानी मोला मोहि डारे। का जादू करे टूरा मन मताए हाय रे मन ला। कतना बड़ घर है भाई, मोर तो भाग खुल गे। कति तोर गोड़ दिखा दिखा चाटूं मैं, तैसे अरे, बड़ जरूरत नहीं है, चल, एती देख मार। मैं तो राजा बन गया, कैसे लगा रे? ढेरवा आदमी राजा बन गया। अरे राजेश, चल भैया, चल। देख भाई, कोनो मारे उरे विचार थोड़ी अंदर लेके त। नहीं, नहीं। मैं राजा बन गयो ना। हाँ, हाँ। एकदम पैसा वाला बन गयो साले, तैसे लगथे एकदम। ऐसे? हाँ। चल तो फिर चल, शुभ काम में देरी मत कर, एकदम हम शुभ काम में देरी नहीं कर, चल, चल। ले, हाँ, हाँ। अरे लगा, लगा मत भाई। आवा, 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 बैठा, बैठा। भयंकर बड़े घर है भाई, यहाँ तो खुश रहा, खुश रहा। पिक्चर स्पॉट लगे साले, लटका बड़े रेडी लगे। बैठ, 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 बैठ। यहीं बैठा। हाँ, हो, बैठ। ठीक है रे भाई। हाँ, तोहरे च इंतजार करत रहे। हाँ, हाँ। लाए है लड़का। कहे रहे थे, ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, हाँ, हाँ, हाँ। हाँ। ओहो। बने हवा। हाँ। हाँ। बने स्मार्ट हो, कैमरा बोलथों, मुँह चश्मा उश्मा लगे है, अउ 6 बजे के बाद वही प्रॉब्लम है, थोड़ा हल्का मुँह का झिलमिलहा दिखे लगथे। अच्छा, अच्छा, ठन कमजोर दिखथे। हाँ, बाकी सब टन्नक हे, सब कोती अंदर तो बाहर खड़ा होवा ना, थोड़ा देखबो हमू मन। खड़ा? कति बजे? खड़ा हो या इही डहर ले तब तो देखबो। सब हो जाथे। हो जाथे ना? हो जाथे। हाँ, गोड़ हाथ बने हवय? हाँ, गोड़ हाथ बने हे, सबे डहर बने हे। हाँ, गोड़ हाथ नहीं, सबे डहर बने हे। हाँ। लेकिन खड़ा कति ले होवंव, आगू कोती ले कि पीछू कोती ले? अब जेती ले तुहर मन होही, खड़ा होके देखाहा तभे बनही। दिखत हे? हाँ, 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 बने, बने, हाँ, बने हे ना? हाँ, बने, बने। शेप में दिखत हे, ज्यादा एती ओती फेंका थोड़ी दिखत हे। हाँ, हाँ, नहीं दिखत, नहीं दिखत हे। चल दे ना। काम बूता कर सकथस बाबू बने? हाँ, एकदम। त एक बोलबे त मैं दू करथंव, बपा। हाँ, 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 वही हे। एकदम पक्का हे, एकदम। हाँ, हमर घर का हे, काम बूता वाला थोड़ा नहीं हे। हाँ। त तैं रबे ना बाबू, त काम बूता ला संभालबे, त मन पसंद आही त हमन रिश्ता जोड़ लेबो। या, त टूरी दिखावा ना, तभे त मैं नहीं हूँ यहाँ। हाँ, हाँ, हाँ। टूरी थोड़ा पसंद वसंद आही, तब तो मोर यहाँ काम उनके हाँ, देखाबो, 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 देखाबो। हाँ। सुन ना भैया, हाँ। अब शुभ काम में मोला तरसे नहीं जाथे, अब शुभ काम में देरी मत कर, चटपट बुला एकदम सटाक ले, हाँ, मजा आ जाए थोड़ा, जल्दी जल्दी बुला एकदम। अब ठंडा मोर कर रहे नहीं जाथे, अब पूरा एकदम अकेला फील नहीं होता, जल्दी बुला, जल्दी चिल्ला को। ओ नोनी, आ बेटी। ओए बाबू। आ ना। हाँ। आ तो तोर बर पसंद करे हन, लड़का आय हवय, बने हे। का हे बाबू? ए दे बाबू हर आय हे बेटी, ओला बिहाव शादी करे बर, थोड़ा आँखी ह कमजोर दिखथे कथे, त देख तो, तोर मनपसंद। ए तो कइसे गिदरा असन दिखत हवय? अब हमर घर में हे बेटी, बने खाही पीही, आय गरीब परिवार के हे, त बने चमक जाही। बाबू। हैं? इही हरे का, एती बुला। हाँ, ये हरे, देख ले। ए खोरवी उरवी थोड़ी देखे पड़ही ना, थोड़ी। देख ले बाबू, देख ले। तोर ले बने हो समझे, नहीं देखा तो आँखी ह दिखत नहीं, देखा ले बड़ बड़ चश्मा लगा के आए हो। माने कर 6 बजे के बाद मोला नहीं दिखा, टेंशन वाला बात नहीं है, एती बड़ा। आई अंधरा वंधरा आज का गए थे? नहीं, थोड़ा टेक्निकल प्रॉब्लम है ना, थोड़ा नट ह कम कसा गे रिहिस मोर अंदर के, तेने है प्रॉब्लम है, देती डरा। आ, तो क्या आप कतना जाओ, मैं नहीं जाऊँ। ये लेढ़ी उढ़ी थोड़ी है का? नहीं, नहीं, एकदम बरोबर है सब। हाँ, देख भैया, फंसा उसा के विचार मत कर। मैं कहाँ फंसाऊंगा? अरे, एकदम सटाक तो दिखत है, मस्त है। चल देही मोर बर। चल देही ना। एकरो आँखी उखी दिखथे ना? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, एकदम। सुन ना, तैं ना सोए रहिबे तो दिखही नहीं, लेकिन मोर आँखी मन बरत रहिथे, समझे, सोए। अच्छा, ले ठीक है, तो चल देही, मोका तो पसंद आ गे। लेकिन ठीक है। बने देख ले भाई, बाद में फेर मोला मत कहिबे कुछ होही त। नहीं, तरी ऊपर ले सब बराबर दिखत हे त मोला पसंद आ गे हे। है ना? के ऊपर ऊपर ले देखा जाता तब पसंद आ गे। नहीं, सबे ले पसंद आ गे। सबे ले। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, त मैं आज ले फिर इहे नहीं जाता हूँ। अब बिहाव के डेट ला पक्का कर लेते त थोड़ा मोरो ला तर जाते ना। हाँ, हाँ। देख ले। हाँ। हाँ, कर लेबो बाबू, कर लेबो, बिहाव के डेट ला कर लेबो। अभी जी बाबू, हम नहीं करन एकर शादी, कइसे अरे, धीरे धीरे सुधर जाही बेटी, हमर घर में खाही पीही चंगा रही, त बने आँखी कान भी दिखे लगही, खोरवा लंगड़ा नहीं हे बाबू हा। नहीं, वो खोरवा लंगड़ा। अउ हमरे घर में घर जिहा रही, हमन काम नहीं करे सकत हस बेटी, तहूँ तो धोना, मांजना, बहारना, बटोरना। अरे, सब कर दूँ मैं, सब। सब करही। पोछा, पोछा। हाँ, सब तोर गोड़ हाथ मिसना, तोला नहाना, धोना, सब कर दूँ मैं, टेंशन मत ले। हाँ, बने कर दे बाबू, बने। हाँ, हाँ, ठीक है, चल ले। हाँ, बने बाबू। ले, अब इच्छे जो तुरंत देख कर खटाक हाँ, से। हाँ, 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 ठीक, ठीक। हाँ, हाँ। रुक जा। तो ठीक है, पसंद आ गए कि नहीं आए, पहले ये बता। आ गे हवय थोर थोर। हाँ, हाँ, थोर थोर नहीं, पूरा पूरा पसंद कर, काबर के ना, ये घर के काम धाम सब तोर ना, पोछा है, बर्तन है, चाय बनाना, खाना बनाना, सब काम वो कर दिही, एकदम एक्सपर्ट है वह। हाँ? ले ना, ठीक है, चल जही, कर दूँ। लेकिन भाई, मैं कहीं भी घूमे उमे जहाँ तो प्रॉब्लम मत रहे। हाँ, नहीं, नहीं, अब वो है ना, तोर बर रोज रोज गिफ्ट लाही, जेन कहिबे तेन लाही। जब जेन कहिबे तेन खवाही, ओकर चिंता त अउ मैं ना, जैसे जब से सो के उठूँ ना, तुरंत मोर टेबल में चाय आ जाना चाहिए। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, वो तो ना 5 बजे ले उठ जाए रहिथे। अउ नहाथा धोथा ना, कइसे दिखत हवच? नहीं, रोज के नहाथा, क्रीम पाउडर नहीं लगाओ, काहे लगाए नहीं आना, कभू बाप पुरखा म लगाए नहीं हो। सुन ना, मोर ला यूज मत करे करबे भाई, मोर तीर एक एक त डौकी हो जाबे त काबर यूज नहीं करूँ, डौकी के सब यूज कर लेथे, मोर डौकी। ले, ले, ठीक है, तोर बर ना ते त मोला यूज करबे, हैं? ले, ले, ठीक। ठीक है। हाँ। हाँ, तोर बर अलग से, तोर बर अलग से। ले, ठीक। ठीक है। अब मैं ना अपन अलग ना, वो आने वाला कमरा में सोहा आएला ना, वो किचन के बगल में एक ठो रूम है, नौकर वाला, तेने दे देबो एला। ले ठीक हे, ओकर ना साफ सफाई वही ह कर लिही, चल ठीक। बस, ले चल, ठीक हे, त फिक्स कर देथंव मैं हा बात ला, ले कर लूँ शादी। है ना? हाँ। तो ठीक हे ना, मोर सुहाग वाग रात के व्यवस्था बन जाही ना सब? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, हाँ, एकदम एक नंबर। कैसे लगथे रे? दवाई लेबे का जी? दवाई ले। हाँ। नहीं, नहीं, झाड़ू लगा। झाड़ू लगाथस या तो कोनो गाड़ी मुर्दा उखाड़थस, तेला बता तो। नहीं, नहीं, थोड़ा ना वो क्रिकेट आजकल चलत हे ना, वर्ल्ड कप वाला। त क्रिकेट खेलना हे त जाके ओती बर खेलबे, पहले काम ला कर। ले, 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 ठीक कर। अउ झाड़ू लगा के दे। नहीं, ये लगाते छो। लगा तो झाड़ू ला। छी, अइसने कोनो झाड़ू लगाथे? नहीं वो, अभी थोड़ा सीखे ल पड़थे ना। तो दाई ददा मन तोला का सिखोए हे रे, हैं? अइसने सिखोए हे कि जाबे मइके हो। अरे, कैसे लगाथे? कोनो अइसने पोछा लगाथे? अरे, तो मैं बने पोछत हूँ। ए, पोछा लगाथे, धन तो सांप सीढ़ी खेलत हे, तेला बता तो। अरे, एक आध साल पोछा नहीं रहिस ना, तो बने रगड़त रहे हो, तो काकी एक आध साल नहीं, हमर घर रोज पोछा लगाथे, समझे? ले, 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 ठीक हे। त मार डरबे का, त मोला मारे हे, तुम मोर से शादी कर रहा है, तो समझ में नहीं आवा तो। तो तन बिहाव करे ला, ले, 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 ठीक, जा, जा, मैं पोछा लगा, जा। भगवान, कन्हा टोर दिस रोगहा, नहीं तो तोर आँखी फूट जाती, जा। तोला बिहाव करके रहूं। No, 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 no. आज के काम खतम। हो गे का? नहीं, नहीं, मैं ही धोऊंगा। त चुप हो। ए, का बर्तन धोवाई? बर्तन त का मत धोते? इतना बढ़िया धोत हम। हे भगवान। मलाई मार के। कपड़ा धोए के ब्रश लेता है, बर्तन धोवत रहे। छी, तोर दिमाग में किरवा पड़ जाती तोर जैसे आदमी के तो। त कामा धोथे हो? ले थोड़ा। कामा धोथे, आ मोर बाद में धो ले। ले, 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 ठीक, देमा धोथे का, देमा। एमा तो नहीं दिखा, बर्तन धोए के आवे, टीवी में नहीं देखे करच का विज्ञापन आथे तेला? अरे मैं छोट कन दिखिस त मैं बड़े वाला करहूं, जल्दी हो एमा कर पागल, ओला नहीं करे। एमा माजथे, एमा माजथे बर्तन ला। ले, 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 ठीक हे, जा, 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 जल्दी मत हो। भगवान, कैसना लेढ़वा डौका पाहा मैं, हाँ। आए, कहाँ, कहाँ मैं फंस गयो, तैसे लगथे रे, साला जल्दी, जल्दी धोए पर ही लगथे। ठीक हे भाई। ए, चंपा। आई, पाँव परत हों जीजा। हाँ, हाँ, ले, खुश, खुश रह। बैठ ना गा, बैठ ना। अच्छा, हाँ। ओ लाए हो तेन हा, बने हवय कि नहीं? हाँ, बने हवय। हैं? हाँ, बने। हाँ, ठीक हे। तो आजकल तो दिखत नहीं हे। ए, भंदूर। अरे हाँ भाई, हाँ भाई, ठीक करे तैं आगे। अरे, मैं तोला बिकट खोजत हँव यार, कति कति खोजे हँव। अरे, का सुबह काम, काम में पूरा थक गयो भाई मैं। साले ला एक तो का बता, बिकट काम हे यार भाई। अच्छा, ये बता, पसंद आइस कि नहीं आइस चंपा? अरे, मोला नहीं करना हे भैया शादी अउ बर बिहाव, तो चंपा तो जेब में धर रहा। अब मैं चले अपन घर में छोड़ दे भाई, मोला नहीं करना हे शादी बर बिहाव, चक्कर में नहीं पड़ना हे। अरे, का हो गे, बने खूबसूरत तो हवय, घर दुआर देखत हे। अरे, मोर खखौरी जम्मो जगह पसीना छूट गे भैया सुबह ले। अरे, नहीं रुका मेरे बाप, नहीं रुका, तो काम लगता धरे रहा, मैं हा चले भैया। अरे, रुक ना, मैं बात करत अरे, मैं 1 मिनट नहीं रुका, तोर पाँव परत हँव, मोला जान दे, जा रे। अरे, तेखर दाई मोय नहीं रुका, एखर बहिनी बेटी कसम मैं नहीं रुका भैया, मैं जात हँव। ले तो ठीक हे, मैं ना आत हँव, ठीक हे। हाँ, हाँ, मैं चलत।